सब मन के जोहार और एक बार मैं स्वागत करत रहो मन के। आज बात करबो डायबिटीज के बारे में। डायबिटीज बोलने से हमने के मन में का आवेला? शुगर के बीमार। लेकिन डायबिटीज बोलने से डायबिटीज जोनटा वर्ड है के, डायबिटीज शब्द है के, उटा हाफ अधूरा शब्द है के। अगर हमने डायबिटीज बोल कोनो बीमार के बारे में अगर हमने बताए खो जाती হলে হয়তো हमने डायबिटीज मेलिटास बोले लगी या फिर डायबिटीज इंसिपिडस। दुयोटा কিন্তু बेलेग बेलेग बीमार है। लेकिन दुयो बीमार में आदमी के पेशाब बहुत घानी घानी होल, बहुत बागरा पेशाब होला। डायबिटीज इंसिपिडस है कि एक किडनी के बीमार और डायबिटीज मेलिटास है कि शुगर के बीमार, जहाँ हमने के लाहू में शुगर के मात्रा या फिर ग्लूकोज के लेवल मात्रा बहुत बागरा हो जाएगा। तो आज के वीडियो में हमने शुगर के बीमार के बारे में बात कर। डायबिटीज मेलिटास या फिर शुगर के बीमार बोलने से कई प्रकार के बीमार है। ऊ में से तीन प्रकार के बीमार बहुत ही कॉमन। वो तीन प्रकार है कि diabetes mellitus type 1, diabetes mellitus type 2 और gestational diabetes mellitus, हमने GDM बोली ना। तो ये तीनों में हमने के तो ये तीनों बीमार में, ये तीनों शुगर के बीमार में डिफरेंस का है कि generally diabetes mellitus type 1 छोटका आदमी मन में होएला, 30 साल के कमती उम्र के आदमी मन में। और वो आदमी मन में जेका diabetes mellitus type 1 है, उमन के गातार शरीर क्षीण रहेला, उमन के वजन कमती रहेला। और diabetes mellitus type 2 बूढ़ा आदमी मन में होएला। बूढ़ा मतलब जेकर उम्र 45 इयर्स, 45 साल से ऊपर है, उमन में diabetes mellitus type 2 होएला। लेकिन सबसे important difference, diabetes mellitus type 1 और टाइप 2 के सबसे इम्पोर्टेंट, सबसे महत्वपूर्ण डिफरेंस ये है कि diabetes mellitus type 1 में इंसुलिन देख लगा होएला। ट्रीटमेंट हिसाब से ट्रीटमेंट करले से इंसुलिन बेजी देख लगेला, वहाँ टेबलेट कर काम नखे। और diabetes mellitus type 2 जोन टू बूढ़ा आदमी मन में होएला या फिर उम्र रहा आदमी मन में होएला, उमन में हमने टेबलेट से भी काम चलाए पारिला। लेकिन हाँ, बहुत साल टेबलेट खावल पाछे एक दिन ऐसा टाइम आवेला जखन diabetes mellitus type 2 रहा आदमी मन में टेबलेट काम नहीं करेल और हमने इंसुलिन बेजी देख लगा हो जाएला। और gestational diabetes mellitus का है GDM। Gestational diabetes mellitus सिर्फ और सिर्फ स्त्री मन में होएला। जेखान कोनो स्त्री या फिर महिला प्रेग्नेंट होयल, सेखान प्रेग्नेंट होए के कारण से उकर गातार में या फिर उकर खून में शुगर के लेवल बहुत बागरा हो जाए और उके हमने बोलीला gestational diabetes mellitus. और प्रसव होल पाछे, मतलब डिलीवरी करल पाछे, डिलीवरी होल पाछे उकर शुगर के लेवल और पहले नियर नॉर्मल हो जाए, मतलब शुगर के बीमार एखान उकर में ठीक हो लग। लेकिन इन फ्यूचर, भविष्य में उ स्त्री के diabetes mellitus type 2 होए के चांस बहुत बागरा रहेला। और कोनो स्त्री के अगर GDM हो है, कोनो प्रेग्नेंट औरत के अगर GDM हो है, माने डायबिटीज हो है, होले भी हमनी उकर ट्रीटमेंट सिर्फ और सिर्फ इंसुलिन बेजी है के, उकर में टेबलेट नहीं देविला। तो ये रहा है टाइप 1, टाइप 2 और GDM के बारे में एक साधारण सी डेफिनेशन और उमन कर डिफरेंस का है कैसे कर बारे में। लेकिन ये तीनों बीमार में से diabetes mellitus type 2 जोन ठू उम्र वाला आदमी मन में होएला, वो सबसे कॉमन है के, सबसे ज़्यादा होएला। और हमने ये भी देखिल कि डायबिटीज जेकर होए है, वो आदमी मन में या फिर जनरल साधारण आदमी मन में भी डायबिटीज के बारे में कायटा मन भूल सोच विचार है। जैसन कि मैं देखो ना कि अगर केकरो डायबिटीज होए है, होले उ आदमी का सोचेला कि उके दवाई इंसुलिन बेजी होक या फिर टेबलेट होक, उके रेगुलरली नाई खाले भी हुई, नाई लेले भी हुई बोल कोनो सोचेला। ये एक बहुत ही गलत सोच है के हमनी के डायबिटीज के ट्रीटमेंट रेगुलरली लेका है, रोज लेका है। और बहुत आदमी मन ई भी सोचे ना कि अगर 6 महीना 7 महीना ट्रीटमेंट कराल पाछे डायबिटीज ठीक हो जाई। ई भी एक गलत सोच है के डायबिटीज जेकर होएला, उकर ठीक नाई होएला। जनरली गोटा जीवन उकर संगे डायबिटीज रही। ओहे लेकिन हमनी डायबिटीज के ट्रीटमेंट रेगुलरली लेक लगी। डायबिटीज का कारण? हमनी के कतार में डायबिटीज सिर्फ शुगर ही, हमनी के कतार में, हमनी के लहू में मात्र शुगर के हाई नहीं करेल, शुगर के मात्रा, सिर्फ और सिर्फ शुगर के मात्रा के ही उठाए रखेल, ऐसा बात ना लगे। शुगर बहुत बगरा हो जाए के कारण से, इंसुलिन के कमी होए के कारण से हमनी के कतार में बहुत बगरा प्रॉब्लम होएला। लगभग हमनी के जे भी अंग है, हमनी के आँख, ब्रेन, हार्ट, किडनी, स्किन, liver, nerve, सब कुछ में डायबिटीज के असर होएला। और जे हा ट्रीटमेंट नहीं लेवेला या फिर ट्रीटमेंट लेवा था लेकिन रेगुलरली ट्रीटमेंट नहीं लेवल, माझे माझे है लेवेला, वो आदमी में ई दूसरा कॉम्प्लिकेशन मन होए के चांस बहुत जल्दी हो जाए, बहुत जल्दी हो जाए। या फिर 2 साल, 3 साल, 4 साल के भीतर ही आँख के प्रॉब्लम, किडनी के प्रॉब्लम, हार्ट के प्रॉब्लम शुरू हो जाए। लेकिन अगर कोनो आदमी दवाई के रेगुलरली खात है और ई प्रॉब्लम मन बहुत लाहे से होएला, बहुत पीछे होए या फिर नहीं भी हो पारे। और ये भी देखा है, कोनो कोनो आदमी मन ये सोचे ना कि डायबिटीज के ट्रीटमेंट अगर हमने एक बार स्टार्ट कर देबोई होले गोटा जीवन डायबिटीज के ट्रीटमेंट करते रहे लगी। बात तो सही है कि डायबिटीज के ट्रीटमेंट एक बार स्टार्ट कर ले, हमने के गोटा जीवन ही ट्रीटमेंट करते रहे लगी। लेकिन ई सोच कुन बहुत आदमी मन ट्रीटमेंट स्टार्ट नहीं करेला। ई गलत बात है के काहे काहे कि अगर ट्रीटमेंट करबोई या फिर नहीं करबोई, अगर हमने के कतार में डायबिटीज बीमार आहे होले तो बीमार रही। ई ना लगे कि अगर मैं ट्रीटमेंट नहीं करबो, दवाई खाए शुरू नहीं करबो होले से उ बीमार मोर कतार के छुटकुन चल जाई, ई बात ना लगे। वो बीमार मोर कतार में रही और मोखे बगरा हानि करते रही। मैं अगर दवाई खाए शुरू करबो होले से या फिर बेजी लेक शुरू करबो होले से बीमार मोखे हानिकारक नहीं पारी। लेकिन मैं ट्रीटमेंट ही नहीं करबो होले बीमार मोके बहुत जल्दी हानि करी और बहुत जल्दी मोर कतार के खराब कर दी, खत्म कर दी। और अगर कोनो आदमी में डायबिटीज मेलिटस टाइप 2 आहे, टाइप 2 मतलब वो आदमी टेबलेट खाएला, इंसुलिन नहीं लेवेला, ओसन आदमी के अगर कोनो सीरियस बीमार हो जाए या फिर कतार में कोनो बड़का घाव हो जाएला होले हमनी उकर टेबलेट के बंद करीला और इंसुलिन बेजी देख शुरू करीला जब तक उकर बीमार ठीक नहीं होएला। लेकिन ई देखल चाहे कि बहुत आदमी मन इंसुलिन बेजी लेक डराए ना। उमन ई बोले ना कि अगर मैं एक बार इंसुलिन बेजी लेक शुरू कर देबो होले टेबलेट और काम नहीं करी, मुके इंसुलिन बेजी ही लेते रहे लगा हुई, दरकार हुई। लेकिन ये भी गलत है के जो आदमी टेबलेट खाएला, डायबिटीज के टेबलेट खाएला, वो आदमी में हमने इंसुलिन बेजी के खान देविला जेखान उकर दूसरा कोनो बीमार होयल, सीरियस बीमार होएला और जब तक उकर बीमार ठीक नहीं हुई, तब तक हमने उके इंसुलिन बेजी में रखीला। और जो दिन उकर बीमार ठीक हो जाएला, सेखान हमने इंसुलिन बेजी के बंद कर देविल और दोबारा से टेबलेट शुरू करीला। तो हिया कोनो डराय कर बात ना के। इंसुलिन बेजी उके लेक कर गोटा जीवन लेक कर दरकार ना के। जब ओकर बीमार ठीक हो जाए, तब ओके फिर से टेबलेट शुरू करल जाएला। और एकर अलावा और किसुमान आदमी में, एकर अलावा और कोनो कोनो आदमी मन नहीं, बहुत आदमी मन में ई देखो, खाए खाए पिए के बारे में, डायबिटीज में का खाए के लगी, का ना खाए के लगी, से के तो बढ़िया से जाने। अब मीठा चीज खाए के नहीं लगी, आलू या फिर कांदा या फिर चीनी, ई चीज मन के खाए के नहीं लगी, से के जाने ना। लेकिन बहुत आदमी मन का सोचे ना कि मीठा फल जैसन कि एप्पल या फिर लीची या फिर बनाना, कोला। और गुड़ और मधु, ई चीज मन के खाले से डायबिटीज आदमी मन के शुगर वगैरह नहीं हो, मन ई चीज मन के खाए पारे ना बोलकुन हमनी बहुत आदमी मन सोचिला, लेकिन ये भी गलत है के फल में या फिर मधु में फ्रुक्टोस नाम के शुगर रहेला और फ्रुक्टोस हमनी के गतर में शुगर के मात्रा के भी बढ़ाएला। हाँ, साधारण सी चीनी खाले से जितना बढ़ेल, फ्रुक्टोज शुगर खाले से उतना उतना बगरा नहीं बढ़ेला। मतलब अगर हमनी मधु खाबोई या फिर फल मूल खाबोई होले भी हमने के गतर में शुगर बढ़ी, लेकिन उतना बगरा नहीं बढ़ी जितना हमनी चीनी खाले से बढ़ी, लेकिन बढ़े तो बढ़ी। तो हमने ई नहीं सोचबोई कि मधु खाले से हमने के कतार में शुगर के कोनो प्रॉब्लम नहीं होला। मधु खाले भी शुगर के प्रॉब्लम हुई, लेकिन कमती होला। लेकिन अगर खाबोई होले हमने बकरा नहीं खाबोई, जस्ट स्वाद के अनुसार थोड़ा कुछ चाखबोई। और गुड़ भी मिठाई के, गुड़ में भी शुगर रहेला। जखन गुड़ के शुगर के हमने खाइला, हमने के गतार वो शुगर के भांगेला और अल्टीमेटली हमने के गतार में शुगर ही होला। तो ये चीज मान से भी हमने बाइच कर रहा। शुगर के ट्रीटमेंट यही है कि हमने जे कोनो चीज जे हमने के गतार में शुगर के मात्रा के बढ़ाइला, उकर से हमने बाइच कर रहा। तो नेक्स्ट वीडियो में हमने बात करबोई शुगर के ट्रीटमेंट के बारे में। सेकंड तक ले बढ़िया से रहबा, ठीक से रहबा। जोहार।